नमस्कार दर्शक बंधु आज हूँ सेप्टेम्बर मास 21 तारिख रविवार। चलतु नजर पकाइबा आज दिन देश विदेश किसी गुरुत्वपूर्ण खबर उपरे। सेथिबे मोर अनुरोध भिडियोटी को आपण शेष पर्यंत देखिए जहाँ फल कि आज दिन गुरुत्वपूर्ण खबर उपर नजर रखिपारे। जदि भिडियोटी आपन भल लगी भिडियो लाइक कर चैनल को सब्सक्राइब करदे जहाँ फल कि सबुदिन गुरुत्वपूर्ण खबर आपण पाखे पहुंची पार। चलतु जानिया प्रथम खबर। विद्युत तार स्पर्श आसी दुई संपर्क भाई मृत्यु घटी। एभली अभावनीय घटना घटी बालेश्वर जिला जलेश्वर थाना अंतर्गत नेतुआ पंचायत कपासुदा ग्राम बिलरे काम करता बेले यह अघटन घटी। सूचना अनुसार उक्त ग्रामर गोविंद जेना पुत्र बाबू जेना सकाळ बिल को घास काटिबा जाइथिले। बिलरे छिड़ी पड़िथिबा 11 केबी तार स्पर्श आसी टली पड़िथिले। 12टा पर्यंत घर को न फेरिबारु कका पुओ बादल जेना बिलरे देखुथिले भाई पड़िसंती। उद्धार करबाकू जाई से मध्ये टली पड़िथिले। परे गाँ लोके देखि जलेश्वर पुलिस को खबर देइथिले। जलेश्वर पुलिस पहुंची तदंत जारी रखिछि। गाँ रे शोकगुल परिवेश सृष्टि होइछि। परवर्ती खबर। मिल बाहर गदा होइछि धान बस्ता पड़ी रही 1000 अधिक बस्ता। नियम नथिबा जरी अखारे बस्ता सिले होइछि। 2 ରୁ 3 दिन हेलानी धान बस्ता खरा वर्षा माड़ खाउछि हेले देखिबाकू केही नाही। जिला जोगाण अधिकारी स्थानीय जोगाण अधिकारी कांधरे दायित्व थोबी चुप रही जाइछन्ती। फिंपी मारी गलानी धान हेले केही देखुनांती। ए हेउछि खलीकोट ब्लॉक बेड पंचायत बेलासपुर थिबा मां दक्षिणकाली राइस मिल। मिल बाहर जरी अखारे हजार हजार बस्ता धान गदा होई रहिछि। जरी अखारे धान रखिबाकू नियम नथिला बेले एठारे चुली को जाइछि सरकारी गाइडलाइन। मिल भितरे भी छोट अखा सह जरी अखारे धान रखा जाइछि। खरा वर्षा खाई 3 दिन हेलानी समान स्थिति थिले भी केही किछि करू नांती। रास्ता कड़े एई मिल थिला बेले बाहर रहितवा धान प्रति समस्त आखि बुझी दैछन्ती। एपरिक एक कथा ब्लॉक जोगाण अधिकारी जानिथिले भी अति हालुक भाबे नेछन्ती। परवर्ती खबर। बीजेडी नेता दिलीप नायक गिरफ। 2024 निर्वाचन रे निमापड़ा निर्वाचन मंडली बीजेडी प्रार्थी होइथिबा दिलीप नायक को गिरफ करिछि। क्राइम ब्रांच रे अर्थनैतिक अपराध शाखा बा ईओडब्ल्यू 12 कोटी 42 लाख टंकार ठकी मामला रे दिलीप को बांधिछि ईओडब्ल्यू। कटक रानीहाटर विजय राउत नामक जड़े व्यक्ति लिखित अभियोग आधार में गिरफ करा जाइछि। भुवनेश्वर पांडरा एक जमी पर विजय 7 कोटी 42 लाख टंका दिलीप को देइथिले। यापर पुणी थे 2 कोटी टंका नैथिले दिलीप किंतु संपुक्त जमी को दिलीप निज नारे करथिले। विजय राउत बारंबार टंका मागिया पर फेरि नथिले दिलीप। एने विजय बादामबाड़ी थाना रे मामला रुजु करथिले। एई आधार रे गतकाली ठारू ईओडब्ल्यू अधिकारी बीजेडी नेता दिलीप नायक घरे चढ़ाऊ करथिले। आज गिरफ करा जाइछि। परवर्ती खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आसंता 27 तारिख रे ओडिशा गस्तरे आसुसंती। प्रधानमंत्री ओडिशा आसी ब्रह्मपुर रंगेइलुंडा ठारे हेबाकू थिबा सेवा पर्व कार्यक्रम रे जोग देबे। प्रधानमंत्री का गस्त को दृष्टि रे रखी मुख्यमंत्री मोहन चरण माझी अध्यक्षता रे शुक्रवार लोकसेवा भवन ठारे एक प्रस्तुति बैठक अनुष्ठित होई जाइछि। बैठक जना पड़ी प्रधानमंत्री से दिन पूर्वाह्न 11टार ब्रह्मपुर ठारे जातीय स्तरीय सेवा पर्व कार्यक्रम जोगदे विभिन्न जनहितकर प्रकल्पर उद्घाटन करेंगे। अनेक नूतन कार्यक्रम देशवासी उत्सर्ग करेंगे। एही अवसर में प्रधानमंत्री गस्त और कार्यक्रम सफल आयोजन समेत यह सुचारू भाव संपादन करने एनिमते सुरक्षा व्यवस्था जनसाधारण सहभागिता बैठक में मुख्यमंत्री विभिन्न विभाग सचिव और अधिकारी मानक आवश्यक परामर्श देइछन्ति। प्रधानमंत्री यात्रा पथ आगमन विदाय व्यवस्था सुरक्षा बल नियोजन सभास्थल प्रस्तुति स्वास्थ्य पुलिस पानी विद्युत और स्थानीय प्रशासन समेत समस्त विभाग को समन्वय रखी कार्य करने आलोचना होइछि। कार्यक्रम को सफल करने को मुख्यमंत्री परामर्श देइछन्ति। परवर्ती खबर। अनुकूल जिला बंतला थाना अंचल में घटी अभावनीय घटना। 2 नाबालक पुओं को विष पियाई हत्या उद्यम करिछि शैतान बापा। पुओ 2 जन को गुरुतर अवस्था कटक बड़ डाक्तरखाना स्थानांतर करा जाइछि। अन्य पक्षर अभियुक्त बापा को काबू करने बेले थाना अधिकारी समेत 7 पुलिस कर्मचारी आहत होइछन्ति। सूचना मुताबक झरपड़ा थाना तुबे गाँव कालीचरण प्रधान घरे अधिकांश समय विशृंखला सृष्टि करने सह पत्नी सहित झगड़ा करती। गुरुवार राति पति पत्नी मध्य बसता होता। 2 नाबालक पुओ विभ्रांशु प्रधान 6 वर्ष होता बेले और नीलमाधव प्रधान 14 वर्ष आज स्कूल जाइते बेले बापा कालीचरण से बाइक जोगे घर को आनी बुली जावाक कही 2 पुओ को बाइक जोगे बंतला अंचल को आनी बड़केरा छकरू छेनापोड़ किणी बंतला थाना नुआकेड़ा जंगल को जाइथिले। सेठारे कालीचरण प्रथम विभ्रांशु
ସୁଧାଂଶୁ ଓ ନୀଳମାଧବକୁ ଛେନାପୋଡ଼ ଖାଇବାକୁ ଦେବା ପରେ ସାଙ୍ଗରେ ନେଇଥିବା ବିଷ ପିଆଇ ଦେଇଥିଲେ। ବିଷ ପିଇବା ପରେ ଦୁଇ ପୁଅ ଘନ ଘନ ବାନ୍ତି କରିଥିଲେ। ଏଥିରେ ଭୟଭୀତ ହୋଇ କାଳିଚରଣ ନୂଆକେଡ଼ା ଗାଁ ଲୋକଙ୍କୁ ଘଟଣା ସମ୍ପର୍କରେ ଜଣାଇଥିଲେ। ସ୍ଥାନୀୟ ଲୋକେ ଉଭୟଙ୍କୁ ଗୁରୁତର ଅବସ୍ଥାରେ ଉଦ୍ଧାର କରି ଅନୁଗୁଳ ଜିଲ୍ଲା ମୁଖ୍ୟ ଚିକିତ୍ସାଳୟରେ ଭର୍ତ୍ତି କରିଥିଲେ। ଅବସ୍ଥା ସଂକଟାପନ୍ନ ଥିବାରୁ ଦୁଇଟି ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଯୋଗେ ସେମାନଙ୍କୁ କଟକ ବଡ଼ ଡାକ୍ତରଖାନାକୁ ସ୍ଥାନାନ୍ତର କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବୀରମିତ୍ରପୁର ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ପୂର୍ବତନ ତଥା 4 ଥର ବିଧାୟକ ବିଶିଷ୍ଟ ଶ୍ରମିକ ଓ ଆଦିବାସୀ ନେତା ଜର୍ଜ ତିର୍କୀ ଆଉ ନାହାନ୍ତି। ଶୁକ୍ରବାର ବିଳମ୍ବିତ ରାତିରେ ଭୁବନେଶ୍ୱର ଆପୋଲୋ ହସ୍ପିଟାଲରେ ତାଙ୍କର ପରଲୋକ ହୋଇଯାଇଛି। ତାଙ୍କୁ 67 ବର୍ଷ ହୋଇଥିଲା। ଗତ କିଛି ମାସ ଧରି ସେ ଗୁରୁତର ଅସୁସ୍ଥ ଥିଲେ। ଶୁକ୍ରବାର ଅପରାହ୍ନରେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥା ଗୁରୁତର ହେବାରୁ ତାଙ୍କୁ ରାଉରକେଲା ଇସ୍ପାତ ଜେନେରାଲ ହସ୍ପିଟାଲକୁ ନିଆଯାଇଥିଲା। ଅବସ୍ଥା ସଂକଟାପନ୍ନ ଥିବାରୁ ସେଠାରେ ଅପରାହ୍ନ 4ଟାରେ ଭୁବନେଶ୍ୱର ଆପୋଲୋ ହସ୍ପିଟାଲକୁ ପଠାଯାଇଥିଲା। ତେବେ ଆପୋଲୋ ହସ୍ପିଟାଲରେ ବିଳମ୍ବିତ ରାତିରେ ତାଙ୍କର ପରଲୋକ ହୋଇଛି। ଶେଷ ଶଯ୍ୟା ନିକଟରେ ତାଙ୍କ ପୁଅ ତଥା ବୀରମିତ୍ରପୁର ବିଧାୟକ ରୋହିତ ଯୋସେଫ ତିର୍କୀ ଏବଂ ପରିବାରର ଅନ୍ୟ ସଦସ୍ୟଗଣ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ। ଶନିବାର ଅପରାହ୍ନରେ ପୈତୃକ ଗ୍ରାମ ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ବୀରମିତ୍ରପୁର ଥାନା ଅନ୍ତର୍ଗତ ଝୁନମୁରୁଠାରେ ଶେଷକୃତ୍ୟ ସମ୍ପନ୍ନ ହେବ ବୋଲି ପରିବାର ସୂତ୍ରରୁ ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭର୍ତ୍ତା ପାଇଁ ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟାଳୟକୁ ଟେକା ହୋଇ ଆସିଲେ 105 ବର୍ଷୀୟ ବୃଦ୍ଧ। ଅଣ୍ଟା ଭାଙ୍ଗି ଘରେ ଶଯ୍ୟା ସାଇଥିବା ବୃଦ୍ଧଙ୍କୁ ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଅଧିକାରୀ ଡକେଇ ଭର୍ତ୍ତା ଦେଇଛନ୍ତି। ଘଟଣା ଘଟିଛି ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲା ଦିଗପହଣ୍ଡି ବ୍ଲକ ବାଲିପାଟ ଗାଁରେ। ବୃଦ୍ଧ ଶୋକ ଦଳେଇ ଶଯ୍ୟା ସାଇଥିବାରୁ ତାଙ୍କ ନାତି ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଆସି ଭର୍ତ୍ତା ନେଉଥିଲେ। ହେଲେ ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଅଧିକାରୀ ସୁକୁ ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଆସି ଫଟୋ ଉଠେଇବାର ଭର୍ତ୍ତା ମିଳିବ ବୋଲି କହିଥିଲେ। ପରେ ଶଯ୍ୟାଶାୟୀ ବୃଦ୍ଧଙ୍କୁ ଅଟୋରେ ଅଣାଯାଇଥିଲା। ସରକାର କହିଲେ ବୃଦ୍ଧ, ବୃଦ୍ଧା, ରୋଗୀ ଶଯ୍ୟାଶାୟୀଙ୍କୁ ପଞ୍ଚାୟତ ଅଧିକାରୀ ଘରେ ନେଇ ଭର୍ତ୍ତା ଦେଇ ଆସିବେ। ହେଲେ ବାଲିପାଟ ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଅଧିକାରୀଙ୍କ ଏଭଳି ଅଜବ ନିୟମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କରିଦେଇଛି। ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଅଧିକାରୀ କଣ ସରକାରୀ ନିୟମ ଉପରେ କି ବୋଲି ପ୍ରଶ୍ନ ଉଠିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଏଣିକି ବିଦ୍ୟାଳୟରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଭାଗବତ ଗୀତା ପାଠ କରିବେ। ଆଜି ବିଧାନସଭାରେ ଏନେଇ ଉତ୍ତର ରଖିଛନ୍ତି ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡ। ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ଉଚ୍ଚ ବିଦ୍ୟାଳୟ ଗୁଡ଼ିକରେ ଧାର୍ମିକ, ନୈତିକ ଓ ବୌଦ୍ଧିକ ବିଚାର ବିକାଶ ପାଇଁ ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ଗୀତାର ପଠନ ଓ ମହତ୍ୱର ଚର୍ଚ୍ଚା ପାଇଁ ସରକାରଙ୍କ ପ୍ରସ୍ତାବ ଅଛି କି ବୋଲି ପ୍ରଶ୍ନ କରିଥିଲେ ବିଧାୟକ ସିଦ୍ଧାଂଶୁ ଶେଖର ମହାପାତ୍ର। ଏହାର ଉତ୍ତରରେ ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡ କହିଛନ୍ତି, ନୈତିକ ଓ ବୌଦ୍ଧିକ ବିକାଶ ପାଇଁ ନୈତିକ ଗଳ୍ପ ଓ ଶାନ୍ତି ମନ୍ତ୍ର ପାଠ ସହ ଭାଗବତ ଗୀତା ପାଠ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତାବ ରହିଛି। ବିଦ୍ୟାଳୟରେ ନିଜ ବିଷୟବସ୍ତୁ ସହ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଭାଗବତ ଗୀତା ପାଠ କରିବେ। ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ କହିବା କଥା, ପାଠ ପଢିବା ସହ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କର ଆତ୍ମ ପରମ୍ପରା ଓ ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା ଉପରେ ମଧ୍ୟ ଜ୍ଞାନ ରହିବା ଜରୁରୀ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, 2007ରେ ଫରେଷ୍ଟର ଭାବେ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ ଚାକିରି ଜୀବନ। 2018ରେ ଡେପୁଟି ରେଞ୍ଜର ପଦୋନ୍ନତି ପାଇଥିଲେ। ଚାକିରିକୁ 18 ବର୍ଷ ବିତିଥିବା ବେଳେ ଏହା ଭିତରେ ଠୁଳ କରିଛନ୍ତି କୋଟି କୋଟି ଟଙ୍କାର ସମ୍ପତ୍ତି। 5ଟି ମୂଲ୍ୟବାନ କୋଠା, 9ଟି ପ୍ଲଟ ଓ 28 ଲକ୍ଷ ବ୍ୟାଙ୍କ ଜମା ସହ 263 ଗ୍ରାମ ସୁନା ସହ ଅଚଳାଚଳ ସମ୍ପତ୍ତିର ମାଲିକ ହୋଇଛନ୍ତି ରାୟଗଡ଼ା ବନଖଣ୍ଡର କାଶୀପୁର ରେଞ୍ଜର ଅନ୍ତର୍ଯାମୀ ସାହୁ। ଆୟ ବହିର୍ଭୂତ ସମ୍ପତ୍ତି ଠୁଳ ଅଭିଯୋଗରେ ଭିଜିଲାନ୍ସ ଚଢ଼ଉ ପରେ ଖୋଲିଛି ରେଞ୍ଜଙ୍କ କଳା ସମ୍ପତ୍ତିର ଚିଠା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମଦୁଆଙ୍କ ପାଇଁ ଖୁସିର ଖବର। ରାଜ୍ୟ ସରକାର ମଦୁଆଙ୍କ ପାଇଁ କଲେ ବଡ଼ ଘୋଷଣା। ରାଜ୍ୟରେ ଖୋଲିବ 17ଟି ମଦ ଦୋକାନ। ପୂର୍ବରୁ ବନ୍ଦ ଥିବା 17ଟି ମଦ ଦୋକାନ ଖୋଲିବା ନେଇ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ନିଷ୍ପତ୍ତି। ରାଜ୍ୟରେ ବନ୍ଦ ଥିବା ଏସବୁ ମଦ ଦୋକାନ ଖୋଲିବାକୁ ମିଳିଛି ଅନୁମତି। 4ଟି ନୂଆ ଠିପି ଖୋଲା ଓ 3ଟି ମଦ କାରଖାନା ଖୋଲିବାକୁ ପ୍ରସ୍ତାବ ଦିଆଯାଇଛି। ବିଶେଷ କରି ବାଲେଶ୍ୱରରେ ସର୍ବାଧିକ 17ଟି ଓ ଗଞ୍ଜାମରେ 10ଟି ବନ୍ଦ ଥିବା ମଦ ଦୋକାନ ଖୋଲିବ। ସେହିପରି ନୟାଗଡ଼ରେ 9ଟି, ମୟୂରଭଞ୍ଜରେ 8ଟି, କଟକରେ 7ଟି, ରାଉରକେଲାରେ 5ଟି, କେନ୍ଦୁଝରରେ 3ଟି, ବ୍ରହ୍ମପୁରରେ 4ଟି, ବଲାଙ୍ଗୀରରେ 2ଟି, କନ୍ଧମାଳରେ 3ଟି ଏବଂ ମାଲକାନଗିରି, ସମ୍ବଲପୁରରେ 1 ଲେଖାଏଁ ବନ୍ଦ ଥିବା ମଦ ଦୋକାନ ଖୋଲିବେ ସରକାର। ଆଜିର 20ଟି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବରକୁ ଏଇଠି ଶେଷ କରୁଛି। ଭିଡିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ।